हाई देखा डीजे इतना बढ़िया बाजाता, अब भौजी कैसे नाचत बाड़ी। कैसे हो? अरे डीजे बाज छम छम नाचब भौजी संगे अरे डीजे बाज छम छम नाचब भौजी संगे तहिले एहो सुना तहिले भौजी के पातर कमरिया नाहिले भौजी के पातर कमरिया नाहिले भौजी के पातर कमरिया कमरिया ना हो कमरिया ना कमरिया ना हो कमरिया नाहिले भौजी के पातर कमरिया नाहिले भौजी के पातर कमरिया नाहिले भौजी के पातर कमरिया हे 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 और सुना अरे भौजी बाड़ी मोर हसीना अचुए चोली से पसीना अरे भौजी बाड़ी मोर हसीना अचुए चोली से पसीना अब पूरा पूरा भीज के लहंगा बेकार भइल बा पूरा भीज के लहंगा बेकार भइल बा पूरा भीज के लहंगा बेकार भइल बा बेकार भइल बा हो बेकार भइल बा बेकार भइल बा हो बेकार भइल बा पूरा भीज के लहंगा बेकार भइल बा जब इतना दिक्कत होता तो अरे भीग गई है पूरा चपचपात है जाग बिना डोला दा सुना सुनावा अरे भौजी बाड़ी दमदार हाँ भैया बाड़े मर बेकार अरे तू तो हवा न अरे हम तो अभी 4 जन के संभारी ला हो अच्छा दोनों संभार दा पचमा हो जाई है हो अरे भौजी बाड़ी दमदार अब भैया बाड़े मर बेकार पूरा पूरा भौजी के जवानी हो अरे पूरा जोश में जवानी एकदम भर गइल बा पूरा जोश में जवानी भर गइल बा एकदम भर गइल बा भर गइल बा एकदम भर गइल बा पूरा जोश में जवानी एकदम भर गइल बा पूरा हाई देखा हमारे गुरुजी का कहा था हो कहे संतोष अमृत लाल अबाड़ी एक नंबर के मार अरे 32 के जवानी 36 करे चाहत हो कहे संतोष अमृत लाल अबाड़ी एक नंबर के माल तब बन जा हो तब बन जा संदीप सजनमा के गुजरिया ना बन जा संदीप सजनमा के गुजरिया